नमस्कार अनुपमा भट षड्रसा कुकिंग चॅनलला पुरा जना काही स्वागत अंगपळ्या सानू एक पियाವು सपूर शिन्नुंदवरला अंदला एक तिकी एक तर्न मिरसांगे स्लाइस ಕೊಂದವರला ಅತಿ ತರ್ನ ಮಿರ್ಸಾಂಗೆ आणि ये पियाವು आवकला एक चेंचून घेता हगूर नया कोरका म्हणून ना जस्ट एक चिके क्रश केला झाल्या मिक्सर ಅಂತ निघालचे नका अशी धाडानूची चिके क्रश कोरका त्यान त्याची चिक्की पिया उद्दा सोडल्यावरी जाता ते तर्न मिरसांग मिक्स जाता आता कळलं तुमका कसं करतस म्हणून यस आमगेल शेण शिताचे थर्ड पार्टी आहे ಏಮೈ ಪಳಯ एक कोर्न पळया तुम्ही म्हणलं नॉनचाकोळू त्याला ते पुरा जन करताची एक डिफरंट नमून पळया आता पीळनं काढले या शीत आणि आता त्या आम्ही पियावनी तर्न मिरसांग चेंचून दवरला पळया त्या हांतो भितर घाले आणि आता धंय आका जावका धंय आणि नॉनच्यान तुला आंबुली जाता ना जाल्यार मिठ्ठा घालेले आंबूल जाता ना जाल्यार करंबी म्हणटा पळयाचे आंबूल कटकून मिठा उदका घालेले ते वे जाता कसले जाता मीठ घालू ना हे घालून चिरडूचे आजी मीठ साण पावता का तशें हांव मिठ्ठा घालेले आंबुलेन तुले एक पीस सगळे घाल्यार म्हाका चड जाते तितले न्हू शीतस तकतकीत एक आंबुलेचे अर्द पार्ट काडला हांगा आणि एक 2-3 दवलो सान दवल्यान काडला 2-3 दवलो धंय हें शिता तकीत आतां तें आमी चेंचिलेले ते पियाwu तर्न मिरसांगा आनी ते आंबुलेचे मिठ्ठा घालेले आंबुलेचे आणि हे धंय पुरा लायकोन मिक्स कोन घेवचे समा चिरडून मिक्स कोन घेवका ते तर्न मिरसांग हे पुरा ते मीठ मिरसांग पुरा कडेन लागूक आम्याक मीठ घाल्यार ते एक्स्ट्रा जाता त्या आंबुलेची मीठ साण ताका पावता तुमी पुरा जन ट्राय कोन पळयाचे डेली तुम्ही शीत कोरना शी करताची तितले सुपर जाता सगळ्यांक धन्यवाद.